जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। एम होरमर। एम होरमर। अक्कुन। अक्कुन। पूजा। पूजा। ख़ेख़ेल पूजा। ख़ेख़ेल पूजा। ननर की। ननर की। एम। एम। झंडा इजतोन। झंडा इजतोन। तो जय धरम। जय धरम। तो एन बआ बेद्दन की इन्ना धर्मेसिन सारना एड़पा नू एम करम मन्निन ती आशीर्वाद, यानी कि अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा कुँड़ुख़र गही महोत्सव केरकचकम, अस्ती के लिए एम तीखिल ओन्दरकम करम मन्ने गही और पुरखर गही आशीर्वाद ओन्दरकम और अक्कुन एड़पा नू चालिन पूजा मंजा और बिल्डिंग गही मइय्याँ, छत गही मइय्याँ अक्कुन एम शक्ति झंडन होरमम इजता लगदम, ताकि इस्ते के लिए जितना भी एड़पा नू झंडा गाड़ी माने आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू और धर्मेसी सरना अड्डा गही अगुवाई ती झंडा गाड़ी मनी आर गही होरमर गे एड़पा नू ई झंडन ती शक्ति ख़क्खरो और सुकून ख़क्खरो, शांति ख़क्खरो। तो ई सुंदर सा भाव नू, सुंदर सा विचार नू एन बआ बेद्दन कि नम्है इन्ना धर्म बाबा प्रेमचंद उराँव रअस, आस अपना भाव विचार तेंगोस। जय सरना। होरमारिन जय सरना, जय धर्मेस। इन्ना बहुत नंग्है सौभाग्य इन्ना उदय मंजा कि नंगा गे अंतर्राष्ट्रीय कुँड़ुख़र गही कोहा बेंजा हड़गड़ी पूजा नू नंगा केरका रहचकत और असन ती करम मन्ने पूजा ननर की असन ता नंगा तीखिलन, एका तीखिलन नंगा पूजा नंजकत आ तीखिल असन शक्ति मंजा और आ शक्ति तीखिलन ओन्द्रअर की अक्कुन नंग्है धर्म गुरु श्री चितरंजन उराँवस गही छत्र छाया नू सारना अड्डा चाला अयोन अख़ना एड़पा मुड़मा मेसाल गही पावन धरती नू और एकदा गही नंग्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म गही संस्थापक नंग्है धर्म गुरु श्री चितरंजन उराँवस गही छत्र छाया नू आस गही पारन कुटिया नू आस गही आवास नू छत मइय्याँ शक्ति झंडन शक्ति ननर की इजतारआ लगी रई और मानिम होरमर गही राजी राजी शक्ति प्रवाहित मना गे होरमर गही छत नू, होरमर गही चाली नू शक्ति झंडन इजता के होरमर और मानिम असन शक्ति नना चिआ ताकि नंग्है अंदर नू होरमर गही धर्म गही प्रेरणा, धर्म गही शक्ति, धर्म गही गुणगाँव, धर्म गही स्वभाव अपन नू मन्ना चाहिए। और इसन असन ती ले जे तीखिल ओन्दरका रई शक्ति तीखिल, आ तीखिलन इसन 21 तारीख के बरअर की होरमर ई तीखिलन होअर की अपन चाली नू, झंडा नू, एड़पा नू होरमर शक्ति नना ताकि अंदर नू ये भाव उत्पन्न मन्ना चाहिए। वास्तव नू धर्मेस एंगा गे, चाला आयो एंगा गे आंतरिक शक्ति, आंतरिक दिव्य शक्ति, आंतरिक दिव्य दृष्टि एंगा गे कोल्लो चिओ एन्ने आपस नू अपने आप नू अनुभव नन्ना चाहिए। और वास्तव नू फिर से होरमारिन बओन कि हर 21 तारीख के सारना अड्डा चाला आयोन अख़ना एड़पा मुड़मा मेसाल गही पावन धरती नू हर 21 तारीख के मनी। से ले जितना हूँ वीडियो एरोरिन होरमारिन बआ चाहोन कि होरमर इसन बरअर की वास्तविकता नंग्है धर्म गही और सुख और सुख और सुख एकासे अनुभूति मनी इदिन अख़आ गे जरूर से जरूर बरके। दग ई बग्गेम बआ की होरमारिन एंग्है ओरे ती जय धर्मेस। तो एन बआ बेद्दन कि सचमुच इन्ना एम होरमम बहुत ही बढ़िया विचार से रोज झंडा गाड़ी मना लगी रई। एम शुभ और अशुभ ती मइय्याँ चोअर की नलख नना लगदम। तो इन्ना रोहतासगढ़ केरका के बाद नू इसन झंडा गाड़ी मना लगी एंग्है एड़पा नू, होरमर गे एड़पा नू, जो झंडा गाड़ी मनो, अइय्या होरमर गे एड़पा नू। इस्ते के लिए बढ़िया से एम अर्जी बिनती ननर की हमेशा शक्ति गे प्रार्थना नन्ते रओम। और इन्ना नमा गे झंडा गही अहमियत नू अख़ते हुए नमा गे समझरना रई कि सचमुच नमा गे एड़पा एड़पा चाली चाली नू झंडा गाड़ी नन्ते रहना चाहिए। और इन्ना एन गा विशेषकर रोज झंडा गाड़ी मना लगी रई। और इन्ना फिर केरकम लेकिन खंदराक तुक्का ली दो रोज मान बिड़रकम, लेकिन फिर भी एम इन्ना हूँ झंडा गाड़ी रई और लेला प्रार्थना सभा रई बरगांव बुड़ुटली नू। तो ई लेखा रोज नलख नन्ता लगी, रोज काम मना लगी रई। तो सबसे पहले एम होरमम इस्ते के लिए शक्ति ख़क्खरो, तो बढ़िया होरमारिन एड़पा नू शक्ति नना ओंगोम और एड़पा परिवार नू सुख शांति की नमा गे अर्जी बिनती ननोम। दगे अक्कुन होरमारिन मिलरअर की धर्मेसिन सारना एड़पा गही पहान बाबस गही अगुवाई नू एम झंडा इजता लगदम। ये पहान बाबा, ये धर्मेसिन सारना एड़पा गही धर्म बाबा मंगू उराँव रअस, ईस गही अगुवाई नू और बनू उराँव, और जो बाबा खलास इसी कतरिन ती पहान बाबा गर दिम हिकनर, पिंकी धरम आयो गर हिकनर, सुमति उराँव, और तारामन तारा उराँव, और मिसाल धरती ती, और निभा उराँव, होरमर मिलरअर की एम अक्कुन झंडा इजता लगदम। जय चाला, जय चाला आयो। ई झंडन ती होरमर गे एड़पा नू जितना भी झंडा इजतोर, होरमर गे एड़पा नू शांति चिके, सुख शांति चिके। जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। करम मन्न ता सरना झंडा, नगेरा लगी आयो चंद बिड़ी लेखा। करम मन्न ता सरना झंडा, नगेरा लगी आयो चंद बिड़ी लेखा। चइल बरचा, चइल बरचा नम्है मझी नू सरना झंडा। चइल बरचा, चइल बरचा नम्है मझी नू सरना झंडा। नम्है एड़पा नू सरना झंडा, नम्है जिया नू सरना झंडा, नम्है काया नू सरना झंडा, नम्है जिया नू सरना झंडा। चइल बरचा, चइल बरचा नम्है एड़पा नू सरना झंडा। चइल बरचा, चइल बरचा नम्है मझी नू सरना झंडा। या दिम सेवा पूजा ननोत नम्है, या ती सुख शांति ख़क्खरो नम्है। या दिम सेवा पूजा ननोत नम्है, या ती सुख शांति ख़क्खरो नम्है। चइल बरचा, चइल बरचा नम्है मझी नू सरना झंडा। चइल बरचा, चइल बरचा नम्है मझी नू सरना झंडा। हे करम बाबा। हे करम बाबा। हे होरमा। हे होरमा। करम मन्न ती। करम मन्न ती। आशीर्वाद नेआ गे। आशीर्वाद नेआ गे। बरचकम। अक्कुन। अक्कुन। झंडा। झंडा। इजतार की। इजतार की। पूजन लगदम। पूजन लगदम। हे चाला आयो। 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 एम्है होरमर गे। एम्है होरमर गे। पूजन। पूजन। पत्तार के। पत्तार के। निभा। निभा। धरम आयो गही। धरम आयो गही। अगुवाई नू। अगुवाई नू। पहान बाबस गही। पहान बाबस गही। अगुवाई नू। अगुवाई नू। एम होरमा। एम होरमा। झंडा इजतार की। झंडा इजतार की। पूजन ननर करदम। पूजन ननर करदम। एम्है। एम्है। पूजन। पूजन। पत्तार के। पत्तार के। और। और। जितना भी इसन बरओ। जितना भी इसन बरओ। होरमर गे। होरमर गे। अस्ती के लिए। अस्ती के लिए। शांति चिके। सुख शांति चिके। जितना भी झंडा इजतो। जितना भी झंडा इजतो। होरमर गे। होरमर गे। अस्ती के लिए। अस्ती के लिए। सुख शांति चिके। सुख शांति चिके। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। करम मन्नन ती। करम मन्नन ती। शक्ति खूटा। शक्ति खूटा। मुड़मन ती। मुड़मन ती। सिरसिता। सिरसिता। होरमी। होरमी। शक्ति अड्डन ती। शक्ति अड्डन ती। और। और। दुनिया नू। दुनिया नू। जितना भी। जितना भी। चाला रई। चाला रई। होरमी गही। होरमी गही। शक्ति। शक्ति। नाम ननर की। नाम ननर की। ई झंडा नू। ई झंडा नू। शक्ति। शक्ति। नेआ लगदम आयो। नेआ लगदम आयो। करम मन्नन ती। करम मन्नन ती। सखुआ मन्नन ती। सखुआ मन्नन ती। शक्ति चिके। शक्ति चिके। और। और। पुरखर गे हूँ। पुरखर गे हूँ। हमेशा। हमेशा। अर्जी बिनती। अर्जी बिनती। चिके। चिके। जय चाला। जय चाला। शांति चिके करम बाबा। शांति चिके करम नेआ बअर धाम आयो। शांति नेआ बअर धाम आयो। शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। तीन टिपा सिंदूर लेले निंग्है हेद्दे बरदम। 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 आपस नू, आपस नू प्रेम भाव, प्रेम भाव नेआ बअर धाम आयो। नेआ बअर धाम आयो। तीन काले पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन काले पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बअर धाम आयो। शांति नेआ बअर धाम आयो। हँसी खुशी, हँसी खुशी, प्रेम, प्रेम नेआ बअर धाम आयो। नेआ बअर धाम आयो। प्रेम चिके चाला आयो एमा। प्रेम चिके चाला आयो एमा। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। तीन मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। 21 मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। 21 मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बअर धाम करम बाबा। शांति नेआ बअर धाम करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा। शक्ति खूटा, शक्ति खूटा। मनती, मनती। आशीर्वाद, आशीर्वाद। चिके। चिके। जय चाला, जय चाला। जय सरना, जय सरना। जय सरना, जय सरना। जय सरना, जय सरना। जय सरना, जय सरना। हे अनादि, हे अनादि। मुंजुरना, मुंजुरना। मलका, मलका। नीनिम, नीनिम। रअदय, रअदय। धर्मे, धर्मे। एम्है, एम्है। होरमर गही, होरमर गही। पूजा, पूजा। पत्तरके, पत्तरके। और, और। ई अड्डन ती, ई अड्डन ती। शांति चिके, शांति चिके। एमा गे, एमा गे। प्रेम भाव चिके, प्रेम भाव चिके। जय करम बाबा, जय करम बाबा। जय शक्ति खूटा मुड़मा, जय शक्ति खूटा। जय सिरासीता, जय सिरासीता। धर्मे, धर्मे। शक्ति, शक्ति। जितना भी, जितना भी। विश्व नू, विश्व नू। सरना अड्डा रई, सरना अड्डा रई। उर्मी चाला आयो गही, उर्मी चाला आयो गही। उर्मी सरना अड्डा गही, उर्मी सरना अड्डा। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। जय प्राकृति। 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 तो ई लेखा अक्कुन पूजा मंजा और ए झंडा, मतलब एड़पा बिल्डिंग मइय्याँ, दो छत बिल्डिंग रई है, तो ई बिल्डिंग मइय्याँ झंडा स्थापित मंजा। तो कितना सुख शांति ख़क्खरओ इन्ना की बाद नू, ने इन्ना सिरासीता केरा और मारे बड़ा सुख ख़क्खरओ, झंडा बड़ा शक्ति ख़क्खरओ। और जितना भी एम्है अगुवाई नू तिंकी धरम आयो, सप्ती धरम आयो, ईर गही अगुवाई नू पहान धर्मेस सरना एड़पा गही मंगू धरम बाबस गही अगुवाई नू जितना भी झंडा गड़ो मनो, अदी बाद में एकासे सुख शांति ख़क्खरओ, एकासे प्रार्थना मनो, एकासे बिनती मनो और एकासे ओन्टा ओन्टा ख़ाला नू ओन्टा ख़ोंड़हा गे शक्ति ख़क्खरओ ना। ए धरम आयो गे होरमर बरचर, एंगा गे बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत अक्कुन एम अक्कु स्थिति पूजन ननर की झंडा इजतार की एम अक्कुन अपना अपना एड़पा कालोर और इन्दो होरमर नू बओन की कम से कम अक्कुन राखे इन्ना 2-3 दिन घासन रओ। जरूर। हैं? 2-3 दिन काल तो करेंगे। लगे, जय सरना। जय सरना। ओन्टा भजन ननोत, सिरासीता ननोत, तब तक फल गुट्ठिन नीम प्रसाद तैयार नना, है ना, प्रेमचंद? हाँ। और नीम प्रसाद तैयारी नना, है ना? तब से तैयारी मनो कालो, ओन्टा भजन मनो कालो, सिरासीता ननोत की फिर दोनों ख़ेक्खा गने नाम ननोत। बरचकी रअदिन मोख़ोत, है ना? हाँ, है ना? हाँ, हाँ, दोनों ख़ेक्खा गने ना, है ना? ओन्टा भजन पाड़ो। हाँ, और नीम फल ना उठबा। हाँ, फल अपना को कमा पड़ा। लगे। खबर दिया सरना झंडा। मेसाल तरली नू परतन खबर दिया सरना झंडा। बहुत सुंदर भजन, ख़न्ने मिंकर की। मिर्चा लगियो एड़पा एड़पा ना। जोर से पाड़ा। बहुत रई आयो शक्ति, आर हूँ बरदो बेटी, आर बेटी, मन्ना का बेटी, बरदो बेटी, आर बेटी बरदो, एक दू बाबा की बेटी, एक बरदो लगी बेटी, आगे को बरदो, एक मनवा खातिर आगे बढ़ोन बेटी, और माई की चारी बारी नू, और माई के बरदो बेटी, और बेटी बरदो, चाला आयो, एक आदमी आयो, और मारी निंगा मनवा खातिर बरदा आयो, निंगा आशीर्वाद, निंगा शक्ति, निंगा शक्ति बहुत रई आयो, धर्म की शक्ति, चाला आयो। बेटी, आने लेखा हमें जिया कयानू, करो बेटी, करो, करो बेटी, करो, आयो चाला, धर्मे, धरती आयो, विश्वकर्मा, इन्हें, इन्हें, आयो, बेटी करम मन्ने, ससुआ मन्ने बोती, जरूर आसी चो। बेटी, आने लेखा आशीष दुआ, और माई को बेटी, और माई को, और माई को, बेटी, और माई को, बेटी।